साथी मरेंगे, साथ जिएंगे, साथी मरेंगे, खिलोगे हमें याद करेंगे, खिलोगे हमें याद करेंगे। हम तुम्हें इतना प्यार करेंगे, हम तुम्हें इतना प्यार करेंगे, खिलोगे हमें याद करेंगे, खिलोगे हमें याद करेंगे। हम तुम्हें इतना प्यार करेंगे, हम तुम्हें इतना प्यार करेंगे, खिलोगे हमें याद करेंगे, खिलोगे हमें याद करेंगे, खिलोगे हमें याद करेंगे। किरण। हाँ जी। तैं शादी करबो बोलथस ना? हाँ। शादी करे बर करबो, लेकिन आज नहीं पगली, कल करबो। पक्का करबो ना शादी? हाँ। अरे हाय, हाय, हाय। अरे अमली के बड़े बड़े फल लगत हे कोकवा। अरे अमली के बड़े बड़े फल लगत हे कोकवा। अउ अतका प्यार ला देख के ताली नहीं बजाते लगत हे भोकवा। कहीं आज की तरह कल भी तो नहीं रुला देबे ना? अरे नहीं रोवांव रे मोर जिमी कांदा। वाह रे मोर कोचई कांदा। अरे हाय, हाय, हाय। अरे तुमन खाथो बटर चना, त मैं खाथों फल्ली। अरे तुमन खाथो बटर चना, त मैं खाथों फल्ली। ये टूरा पुष्पराज, ते टूरी साबिल्ली। सुन त सूरज। का? मैं बस खड़ी हों ना जी, त मोला बहुत गर्मी गर्मी से लगत हे जी। तोला गर्मी गर्मी से लगत हे? हाँ जी। चल, वो आमा के छैया में जाथन का? आमा के छैया में? हाँ। चल, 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 चल। चल। हेलो। आदरणीय बड़े भैया रोशन, गोलू और सोमन जी और रोहित भैया सरपंच महोदय जी, आपके द्वारा 100 रुपए के सादर सम्मान राशि, बहुत बहुत धन्यवाद। ये जगह मोला मस्त लगत हे। एकदम फर्स्ट क्लास लगत हे जी। यही जगह बैठबो का? ठीक है जी। सुना त सूरज। का? वो आमा की डाली ला देखत हों ना जी। हाँ। त मोला बहुत झूला झूले के मन लगत हे जी। तोला झूला झूले के मन करत हे? हाँ जी। झूलबे? झुलाबे त झूलहूँ। चल, तोला आज झूला ही झुला देथों। ठीक है जी। चल, पगली, चल। संगवारी रे, तोला झूलना झुलाहूँ आमा के डार मा। संगवारी रे, आना झूलना झुलाहूँ आमा के डार मा। मजा लिया तरिया पार मा आबे, मजा लिया तरिया पार मा आबे, बैठे रहूं इंतजार मा, इंतजार मा। झूलना झुलाहूँ आमा के डार मा। संगवारी रे तोला झूलना झुलाहूँ आमा के डार मा। तोर मन के डोरी मोर मन के पतंग मा वो, जिनगी पहाहूँ मैं तोरे के संग मा वो। हाँ, तोर मन के डोरी मोर मोर मन के पतंग मा ओ। जिनगी पहाहूँ मैं तोरे के संग मा ओ। फुलवा बन बन बाग सजाहूँ, फुलवा बन बन बाग सजाहूँ, मया महल के दुआरी मा, दुआरी मा। झूलना झुलाहूँ आमा के डारे मा। संगवारी रे तोला झूलना झुलाहूँ आमा के डारे मा। मंझनिया तरिया पार मा आबे, मंझनिया तरिया पार मा आबे, बइठे रहूँ इंतजार मा, इंतजार मा। झूलना झुलाहूँ आमा के डारे मा। संगवारी रे तोला झूलना झुलाहूँ आमा के डारे मा। संगवारी रे तोला झूलना झुलाहूँ आमा के डारे मा। संगवारी रे तोला झूलना झुलाहूँ आमा के डारे मा। झूलना झुलाहूँ आमा के डारे मा। सुन तो सूरज। का? ये जग कतना अच्छा लगत हे ना? एकदम मस्त लगत हे ना? अरे, मोर तो गुड़ाखू डब्बा फूट जाही रे। मन करथे कि घर ही नहीं जाते। मन करथे इही जगह रहते ना। अरे, मोर तो छर्रा कटोरी फेंका जाही रे। किरण। हाँ जी। एकरा आसपास में कोई आदमी हे का? का? अरे, मोर तो मिट्ठू चपका के मर जाही रे। भाग किरण, कोई आदमी हे। भाग सूरज। रा भैया, मिट्ठू ल देखन त जियत धुन बाचे हे ते। जियत रे सारा बेटा, माँ कसम जियत हे। वाह किरण, वाह, वाह, वाह। आज मोर चेताए के बावजूद भी आज मोर बात नहीं माने। खैर, कोई बात नहीं किरण, लेकिन आज मोर मालिक के इज्जत के खातिर ये बात ला जाके आज मोर मालिक ला बताना चाहिए, चलना चाहिए मोला घर तरफ। आगे होगा। आगे तेला देख डरे रे। कैसे कहाँ कथा? काला कथस रे? कैसे कहाँ कथा? अरे काला कथस? वो तुम्हार घर के किरण, अउ वो रोड बनाने वाला साहब आय ना, ते मन तरिया पार में गीत गोविंद गात रिहिसे, अउ मंदिर में जाके शादी करबो गात रिहिसे। का कहेस रे बेटा? वो तुम्हार घर के किरण, अउ वो रोड बनाने वाला साहब आय ना, ते मन तरिया पार में गीत गोविंद गात रिहिसे, अउ मंदिर में जाके शादी करबो गात रिहिसे। अरे हराम। जय मालिक, जय मालिक, जय मालिक। ये बात ला बोले के हिम्मत कैसे रे हरामखोर? ये बात ला मोर कर बोल देस, बोल देस। आइंदा कोनो गाँव कोना म बोलेस ना बेटा, मार मार। जय मालिक, जय मालिक। जय मालिक। कलयुग के आते ही संगी सबके मति हरा गे। सच कहे सो मारन जाए, झूठे जग पतियाए। हे भगवान, ये दुनिया में सही बात बोलना भी गलत हे भगवान। आज मैं सही बात ला आज मोर मालिक ला बताएंव, तो मोला घर से मार के निकाल दिस भगवान, मोला घर से बाहर। देख लेबे मालिक, ते देख लेबे मालिक, एक दिन ये बात के कान जाम होही, ते देख लेबे मालिक, ते देख लेबे। दादा गा, दादा गा। मोर बेटा भुनू कस लागत हे आज। दादा गा। मोर बेटा भुनू कस लागत हे आज। दादा गा। का होगे बेटा? दादा। काकरो संग झगड़ा होगे बेटा? नहीं दादा, नहीं दादा। कोनो मारिस हे बेटा? नहीं दादा, नहीं दादा। का होगे बेटा, काबर रोवत हस रे? ते जानत हस दादा, हाँ। हमर मालिक के एक झन लड़की किरण हे दादा। जानत हँव बेटा, जानत हँव। अब वो रोड बनाने वाला साहब हे दादा। हाँ। ये मन तरिया पार में गीत गोविंद गात रिहिस हे, अउ मंदिर में जाके शादी करबो गात रिहिस हे। ये बात ला गोठिया दादा ल बता बेटा। अउ ये बात ला मैं मालिक ला बताएंव, त मोला घर से मार के निकाल दिस दादा। चुप रे, मुन्नू। ठीक हे, ठीक हे मालिक, आज मैं तोला चेता के भेजे रहेंव कि मोर लइका हा कम बुद्धि हे कहिके। चेता के भेजे रहेंव मालिक, आज मोर लइका ला ते मार के घर से निकाल दे। कोई बात नहीं हे, एक दिन अइसे समय आही मालिक, इही भरे समाज में तोर बेइज्जती नहीं करा दूं, त मोरो नाम भागीरथी नहीं मालिक। चल भुनू, चल बेटा, चल हमन तीन टाइम खा के अपन जीवन यापन करत हन बेटा। हाँ दादा। चला दो टाइम खा लेबो रे। चल बेटा, चल भुनू, चल बेटा। दादा। चल भुनू, चल बेटा। दादा। चल बेटा। दादा। दादा। आचार्य, हमर घर किरण के बाबू गे हे बहिनी बालोद या। आ? लाने होही कुसियार मांगा, हाँ बहिनी। मैं मन भर चूहा खुआ, मन भर चूहा खुआ। कोन मारे, काक मारे ला कुसियार सूझे? भैया आगे कइसे लागथे यार, हड्डा आवाज मिलत, पता पाहस कानो नहीं तो भैया आगे यार। आई खड़े हो, साहेब। लाने तइसे लागथे यार कुसियार, मन भर चूहा खुआ बाप किनवा, हाँ। त ते कुसियार चुहकबेच वो। आई त मंगा हा तनी चूहा खुआ। ले त फेर चुहक। दे दे। लइका कहाँ के, कहाँ था, तोला का करे बे? ते कुसियार चुहक। लइका कहाँ के, कहाँ था, यहाँ मोट के महादेव पानी रुके। ते कुसियार। ये दाई गो, बाबूजी, बाबूजी, ये दाई गो, बाबूजी, मैं फर्स्ट डिवीजन से पास हो गई बाबूजी। शाबाश बेटी, हम तो कहाथन ना गा, हमर लइका फर्स्ट डिवीजन से पास होही, अब ये तो खील देख ले। ये का करव दाई गो, मोला मरत ले मरत हवय दाई। देखत हव का, हमर लइका फर्स्ट डिवीजन से पास होहे, ये तो की फोरो फोरो रोवय। बाबूजी, ते मोला काबर मारत हस? पूरा रोवत हे तेहा, पारा बस्ती भर में सुनावत हे बाबूजी। रोवत हे एकर मतलब मैं मारत हंव वो। अइसन बात हे बेटी, आज हमर गांव मड़ई होइस हे, त तोर नानी अवइया रिहिस बेटी, अचानक ओकर तबीयत खराब होगे, त मोला मोबाइल करके बता परिस, उही बात ला बता परे तो कि पोरर पोरर रोवत हे। अई ले, देखत हव या मौसी, हमरो दाई एकदम लइका बुद्धि के हरे वो। अई उठ ना वो, उठ ना। मोर हाथ गोड़ मा पिरावत किरण बोल रहा के उठ ना, हाँ। मोर हाथ ला धर ना वो। अई सुनत हस माँ? अई का किरण? मैं हमर स्कूल में माँ फर्स्ट डिवीजन से पास हो गेंव माँ। अई हाय, हमर किरण ह बहिनी हो, अपन स्कूल में। सुनत हस बाबूजी, मैं जब फर्स्ट डिवीजन से पास हों बाबूजी, त मोर सहेली मन बोलत रहिसे कि पिकनिक में जाबो करके, त मोला कुछ पैसा के जरूरत रहिसे बाबूजी। कतक पैसा बेटी? 5000 के बाबूजी। अतका धन संपत्ति ते का करबे रे बेटी? आज खाबे ते, कल खाबे ते। ते 5000 कथस, ते 10,000 लेके जा। नहीं बाबूजी, अभी तो मोला सिर्फ 5000 के जरूरत हे बाबूजी। अब कोनो कम पड़ जाही तब? नौकर लगाए हस तेकर से मंगा लूं बाबूजी। ले ठीक हे बेटी, ये 5000 ही रख। ले बेटी। सुनत हस बाबूजी, मैं पिकनिक में जाहूँ, त तोर बर कुछ खाए के लाहूँ का बाबूजी? तोर इच्छा से कुछ भी ला दे बेटी। ओला पूछ ले बाबूजी। हाँ, ओला पूछ ले रे भाई। आई माँ वो। आई काय किरण? मैं पिकनिक में जाहूँ माँ। आई हाँ, देख तो बेटी, आज ते तोर स्कूल में पढ़ लिख के पास हो गेस किरण, ते पिकनिक में जात हस या। हमर दाई भाई खाई मोला कहाँ पढ़ाइस बेटी? भैंसी भैंसा ढिलाय ना या, तहन मोला गोबर बर भेजता बेटी। कइसे करबे माँ, पहिली के मन शिक्षित रहिसे, तइसा काम ला करी माँ, सुनत हस माँ? आई काय वो? मैं पिकनिक में जाहूँ, त तोर बर कुछ खाए के लाहूँ का माँ? आई हाँ, देख तो किरण, आज तो ओतका दूर हे पिकनिक में जात हस बेटी, मोर बर वो चोकोबार। ए, तेरे की छुट्टी, कभू खाए नहीं हे चोकोबार ला। लइका ओतका दूर पिकनिक में जात हे, बने असन चीज ल मंगातिस, त अइसन अइसन चीज ल मंगाथे, लानते लड़त भई जाही। त तैं चोकोबार खाहूँ कथस? हाँ बेटी, मैं ले, ठीक हे चोकोबार। माँ, मैं तोर बर चोकोबार ही लेके आहूँ। हाँ यार। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटी किरण। पाँव परत हँव माँ। खुशी रह किरण। आई बाय माँ। बाय किरण। बाय माँ। बाय किरण। बाय माँ। चोकोबार। हाँ, चोकोबार ला वो थोरे लाही। चोकोबार ला मैं तोला खवाहूँ। ते कतका चोक एकर स्वाद ला कथंव गा, कभू खाहूँ केरा, कभू चुआ कुंकुसियार, अब ए का खाही चोक। भाई जरा, बाबा पिराथे। तोर फोकला ल हेर दूँ। हमर घर में का चरित्र हो, तेला जानत हस? का होई, का होई, अउ का होवत हे? ओ लगाए हवन नौकर टूरा त कहत रहिसे, हमर घर किरण अउ साहब आहे, तेला तरिया पार में गाना गा दे, अउ शादी करबो कहिके। देखत हस बहिनी, देखत हस या? हई? आज हमर ओतका पढ़े लिखे लइका हा तरिया पार में गाना गाय ल जाही बहिनी, तोला विश्वास लागथे? हमर लइका नइ होही वो। इही गाँव कोनो दीदी बहिनी के लइका मन गोबर छेना गे रहिस होही, ते मन गाना ल गात रहिस, हमर लइका नइ गा दई। एकरो बात जायज हे भाई, कोनो कौआ कान ला लेगे कथे, त कौआ के पीछे नइ दौड़ना चाही, अइसे दोनों कान ला तमड़ लेना चाही। अउ पहिली के सियान मन का कथे, अपन आँखी में नींद आथे कथे, त मोला जाके देखना चाही, लइका का पिकनिक में गे हे, का ढीस-मीस में गे हे, चलना चाही मोला। किरण के बाबू। ये तोर का खंगे वो? मन कहाँ जाथे दई? पिकनिक में जात हँव, पिकनिक में। सुन ना, हमू जाबो। तुमन जानत हव भाई, रायपुर राजधानी मन कतना भीड़ भड़ाका होगे। कोने मोट डांट मनखे लेग गे, भीड़ भाड़ में चपका गे, त राम नाम सत, नइ लेगों मैं। हाँ, ये कहाँ लेगही बहिनी मोला संग में पिकनिक या? आज एकर घर में आए मोला 20 साल होगे बहिनी, 20 साल में आज एकर घर के सब बुता ल कमावत हँव। एला मैं रांध पसाद देवत हँव, एकर नाक नी कटावत बहिनी। ये कनो मोला संग में पिकनिक लेगही ना या, एकर नाक ह वो छाप ले कटा। 20 साल होगे ते काकर सेती हे? काकर सेती ले बता। आहे गप ले एक झन टूरी भला होय तहन धपोर दे। तोर तो जांगर जर गे। लगाथों नहीं। देख बहिनी, देख मैं बतात हँव या, हई, मोर किरण ला होय ना बहिनी, मोर तबियत भारी जोर से खराब या, एकदम सीरियस हो गेंव बाप की। हाँ, तहन न बहिनी मोला कोनो लेगतिस या बालोद के हॉस्पिटल में, मोर कनो बने सही डॉक्टर कर इलाज ल करवातिस बहिनी, मैं दू ठन टूरा होतेंव, दू ठन। हाँ। नइ लेगों कतेंव ना? जाबो। जाबेच वो। हाँ। जाए बर जाबे, फेर कोनो हमरे घर के लइका नहीं, फेर एकर स्वाद ल जानत हस। मारत तो हे बस। ले चल फेर त। चल।